सुगड़ हलीमा चांडियो हैदराबाद खां हाणे आऊं सिंध ते नज़म थी ॿुधायां तव्हांखे सुगड़ाए पंहिंजे अंदाज़ में। हीअ सिंध असल खां आहे असांजी, ॿिए कंहिंजी का मिल्कियत नाहे। हीअ भूमि न आहे भगोड़नि जी, हिन सिंध जो वारिस सिंधी आहे। पोल त तुंहिंजा पदरा थी पिया, हाणे सभई तोखे सम्झी विया आहिनि। हिन मज़लूमनि ते बम धमाका अड़े कातिल तो त कया आहिनि। वाट वेंदड़ वाट हड़नि जा कई बचड़ा क़त्ल थिया आहिनि। इहे हक़ हड़ई तोखां वठणा पवंदा, टंगिबो तोखे हाणे फाहे। हीअ सिंध असल खां आहे असांजी, ॿिए कंहिंजी का मिल्कियत नाहे। हीअ भूमि न आहे भगोड़नि जी, हिन सिंध जो वारिस सिंधी आहे। मीरास ऐं मिल्कियत सिंधियुनि जी आहे। बेला बनियूं ॿेट ई सारा, झंग जबल ऐं ढंढूं ढोरा आहिनि असांखे जान खां प्यारा। इते करण न ॾींदई कब्ज़ा तोखे, ही सिंध जा सिंधी गैरत वारा। कदम संभाले सोचे रखजां, धड़ खां सिस्ती छॾिबई लाहे। हीअ सिंध असल खां आहे असांजी, ॿिए कंहिंजी का मिल्कियत नाहे। हीअ भूमि न आहे भगोड़नि जी, हिन सिंध जो वारिस सिंधी आहे। धारनि दहशत गॾनि खां ई पंहिंजो वतन आज़ाद कबो हाणे। भत्ता खोरनि भोतारनि जे अॾनि खे बर्बाद कबो हाणे। कराची हैदराबाद में पंहिंजे सिंधियुनि खे आबाद कबो हाणे। भली अचे शहरनि में वेहनि, ही झांगी पंहिंजा झूपा ठाहे। हीअ सिंध असल खां आहे असांजी, ॿिए कंहिंजी का मिल्कियत नाहे। हीअ भूमि न आहे भगोड़नि जी, हिन सिंध जो वारिस सिंधी आहे। उदासी अकबर सिंध अमर सां सभु ॻंढियल साओ असांजो। हिन धरतीअ जे दुश्मन सां, हिन धरतीअ जे दुश्मन सां हाणे कॾहिं न थींदो ठाव असांजो। हाणे विड़बो वतन जे वेरीअ सां, संदरा ॿधो सभई साहे। हीअ सिंध असल खां आहे असांजी, ॿिए कंहिंजी का मिल्कियत नाहे। हीअ भूमि न आहे भगोड़नि जी, हिन सिंध जो वारिस सिंधी आहे।